Onodłąd San Francisco verrà a dicarria goa sharaja patron gurjek sampolleल्या ai toza tu magण्या कामच्या Onodłąd San Francisco verrà a dicarria goa sharaja patron gurjek sampolleल्या ai toza tu magण्या कामच्या तुझी कूड त्या तुमान bon Jesuच्या बाजिलिकान मागता हांव हिरबा वाडतान आदार दी आमच्या आकांतान तुझी कूड त्या तुमान bon Jesuच्या बाजिलिकान मागता हांव हिरबा वाडतान आदार दी आमच्या आकांतान पेस्पिडेचो तूं आदार आमचो आदार सगळ्यांनी सांडलेल्यांचो तूं राखणो जेजूच्या शेळयांचो सगळ्यांचो तूं आयज बोरवांचो पेस्पिडेचो तूं आदार आमचो आदार सगळ्यांनी सांडलेल्यांचो तूं राखणो जेजूच्या शेळयांचो सगळ्याचो तूं आयज बोरवांचो तुजी कूड त्या तुमान bon Jesuच्या बाजिलिकान मागता हांव हिरबा वाडतान आदार दी आमच्या आकांतान तुजी कूड त्या तुमान bon Jesuच्या बाजिलिकान मागता हांव हिरबा वाडतान आदार दी आमच्या